मसीह में भाई और बहन मन, आइज हमिन के यीशु आइज कर बात में सिखाथे कि हमिन कर जिंदगी कर जे ऊंचा और मजबूत विश्वास है, उके हमिन ऐसे जगह में रखो जहाँ कोनो बाढ़ और तूफान हमिन के नुकसान नहीं पहुँचा सके। अगर हमार जिंदगी में जे विश्वास कर आधार है, उगो हमिन कर मजबूत नहीं रही, तो वो आसानी से गिर जाए। तो एखन हमिन कर आगमन कर समय में एक ठो शांत से लेकिन महत्वपूर्ण सवाल हमिन से पूछेल कि हमिन कर जिंदगी कर नींव का में बनल है। एह लेके हमिन कर इस समय में यहुन्ना बपतिस्मा देवे वाला आवेला, जेगो एक ठो रिट्रीट प्रचार कर तरह हमिन कर आध्यात्मिक बुलडोजर लेखे काम करेला। वो हमिन कर जिंदगी के सजाए के लिए नहीं आवेला, बल्कि हमिन कर जिन नींव में है, ओके जांचे के लिए आवेला। हमिन कर व्यस्त भरा जिंदगी में जे रेगिस्तान से खड़ाई के कहेला कि प्रभु कर लगिन मार्ग के तैयार करा, और ओकर आवाज जे है, कभी कभी हमिन के असहज लागेला, लेकिन वो प्रेम से भरल है, काले कि वो चाहेल कि हमिन कर जब भी कठिनाई आवे, तो हमिन मजबूत से खड़ा रहो। तो एखन हमिन एक ठो छोटे कुन कहानी द्वारा समझे सकब कि एक ठो घर रहे, जेगो तूफान में टूट जाएला। वो बाहर से बहुत मजबूत और अच्छा दिसेला, नया रंग लगल रहे, अच्छा खिड़की, मजबूत छत, लेकिन जैसे ही जोर से पानी आवेला, तो वहाँ कर दीवार मन टूटेला, जे मन कर पक्का रहे, सब हिल जाए और वो परिवार में रहे वाला मन आधा राती के वो घर से भागे पड़ेला। तब जब हुआ जांच होल, तो बिल्डर को बतायल कि ई कोनो तूफान कर समस्या ना लगे, लेकिन एगो जब ई घर बनत रहे, वो घर हियाँ नींव के अच्छी तरह से नइखे बनल, ई हियाँ कर समस्या है के। तो हमिन के एखन यहुना भी कहेला कि हमिन कर जे नई पेंट और हमिन कर जे धार्मिक आदत है, हमिन कर जे पवित्र शब्द है, हमिन कर जे अच्छा छवि है, वो हमिन के प्रभावित नहीं करेला, लेकिन हमिन के हियाँ हमिन कर नींव कहाँ आहे, उके पूछेला। हमिन कहाँ खड़ा है? का हमिन जे अपन प्रार्थना करेला, उकर में या घमंड में? कि हमिन कर जे विश्वास आहे, उकर में आहे कि हमें डरपोक आहे? ईश्वर कर वचन कर ऊपरे भरोसा करेल कि दुनिया कर राय में? अगर हमर नींव कमजोर आहे, तो सबसे प्रेमपूर्ण काम हमिन के दीवार के सजाए के नहीं, बल्कि जमीन के सफा करके और आगे दोबारा शुरू करे के। तो यहुना एक ठो मजबूत प्रचारक है कि जेगो हमिन के ईश्वर क्रिसमस से आगे हमर ठिन भेजेला और हमिन के दूसरा मौका देवे वाला संत बनेला, जेगो कहेल कि मैं पीछे बदलबो, मोके माफ करा और कहाँ गलती आहे, वहाँ मैं ठीक करबो। तो एगो वो शब्द है के जेगो हमिन कर रिश्ता के टूट जाहे, जे दरवाजा बंद हो जाहे और जे घाव आहे, उके भरे के लिए मदद करेला। यहुन्ना गो एक ठो बहुत बड़का आध्यात्मिक बुलडोजर भी है कि जे बुलडोजर गो जे लखे समाज में गरीब और कमजोर अन्याय कर ऊपरे चलाए ना, लेकिन ई बुलडोजर को घर के तोड़े के लिए नहीं, बल्कि को सफा करे के लिए आहे, ताकि जे मन कमजोर रहाए, उमन ईश्वर कर करीब आवे सकबाए और यीशु लगिन सच्चा निर्माण करता बनबाए। एगो उमन के नी तोड़ोथे, वो चीज मन के भी नी तोड़ोथे और एगो नुकसान भी नहीं पहुँचाथे, लेकिन पाप और नफरत और अन्याय के दूर करथे, ताकि जमीन को सफा होई के हमिन ऊ जगह में अच्छा ऊंचा नींव बना सकब और यीशु के हमिन मजबूत आधार दे सकब। ये आगमन कर एक ठो सही समय है कि जैसे कि हमिन के व्यक्तिगत प्रार्थना, हर दिन ईश्वर से बात करे के, ईश्वर से प्यार हमिन के प्रार्थना करते हुए जोड़ेला। विश्वास, जेगो हमिन के यीशु पर भरोसा करे के लगिन हर सुख दुख कठिन समय में हमिन के आगे बढ़ाएला, और पवित्र शास्त्र कर रोज दिन पढ़े के, जेगो हमिन कर प्रेम कर पात्र है कि ऐसे गो ठूठ में कहल कि एक ठो कपल फूटेगी और हमिन के याद दिलायल कि ईश्वर गो मृत दिखे कला स्थान के भी नया जीवन में बदल देवी। मसीह समुदाय भी है के जेगो हमिन के ऐसे सहारा देवेल, जेगो हमिन कर चुनौती में हमिन के मदद देवेला और हमिन के सबके एक साथ ले के चलेला। ओहे लखे करुणा, जेगो हमिन के हर समय मदद करेला, एक दूसरे के संघर्ष में, हर सुख दुख में हमिन के मदद करेला, और हमिन कर जे शांति और चिंतन है, हमिन के कुछ मिनट शांत रह के यीशु कर मनन चिंतन करते हुए यीशु कर आवाज़ सुने के। क्षमा, क्षमा। ऐसन चीज है कि जेगो टूटे हुए रिश्ता के भी संबंध के वो ठीक करेला और साहस और विनम्रता देवेला, आशा और आनंद। ईश्वर को हमन के नया चीज शुरू करे के लगिन आशा और जितना भी बुरा क्यों ना रहो, ओके हमन के दूर करके आनंद देवेला। एह लेखे हमन कर जीवन में सेवा भी है। अपन समय के, अपन प्रतिभा के ईश्वर कर काम में लाने के, विशेषकर सब जितना भी दुखी आहे उमन के बुलडोजर जे घर तोड़े वाला नहीं, बल्कि सफा करे लेके, हमन के सफा करके हमन कर जे विश्वास कर नींव है, उके मजबूत करे के। वही लेके जे हमन पिछले सप्ताह में नया धार्मिक वर्ष के शुरू करी और आध्यात्मिक रूप से हमें सच्चा नव वर्ष के शुरू करे के लगिन प्रार्थना और बेहतर प्रेम और बेहतर जीवन में आगे बढ़। ये आगमन कर समय में विशेष रूप से यहुन्ना को बपतिस्मा देवे वाला है कि एगो खाली कल्पना मात्र ना लगे। हमन कर हृदय जो रेगिस्तान लगे हुई जाए, एक ठो पवित्र बुलडोजर लगे खड़ा है। वो हमन के कमजोर और असुरक्षित जगह से धीरे से कहेला कि इके सफा करके नया से शुरू करा, बाद में नहीं, एकने शुरू करा। जे भविष्यवार्ता है, हमन कर यशायाह भी कहेला कि यिशै के ठूंठ से एक ठो कपल फूटेगी, जेगो मर जाहे, बेजान दिसी, हुआ एक ठो नया जीवन शुरू होगी और बदलाव होगी। तो चला एखन हमन कर ई आगमन कर समय में हमन कर केवल चरनी में बालक कर तैयारी नहीं करे के, बल्कि वो राजा ले भी महिमा से हमन के खुशी और आनंद से ईश्वर हमर झूठी और कमजोरी चीज के हटाए के लगिन एक ठो मजबूत और विश्वासपूर्ण नींव बनाए के लगिन हमन के मदद करी और ऐसे नींव बनाए कहत है जेगो कोनो तूफान हमन कर नी गिरा सकी। और जे लखे ई आगमन कर समय में प्रार्थना करते हुए हमन के अपन विश्वास कर नींव के मजबूत करे के। आमीन।